नमस्ते नमस्कार। आप देख रहल बानी भोजपुरी खबर और आज के रिपोर्ट में बता देवे के चाहतनी कि भोजपुरी के एगो बहुत बड़ा ट्रेंडिंग गाना, जी हाँ, बहुत दिन पहले एगो गाना रिलीज भई रहे, नींबू खरबूजा भइल। ओकरे के दूसरका पार्ट खेसारी लाल यादव जी 2023 में गा के रिलीज कइल हन, जौन की बवाल हो गइल बा। 3 मिलियन गाना उ चल गइल बहुत ही कम समय में। वो गाना के कृष्णा बेदर्जी जी लिख ले रहने। एकरा पहले वाला गाना के भी कृष्णा बेदर्जी जी ही लिख ले रहने। वही गाना भोजपुरी जगत में बहुत बड़का इतिहास बना चुकल बा बहुत कम समय में। भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार कहे जाए वाला खेसारी लाल यादव बैक टू बैक सारा गाना लगातार ट्रेंड दे रहल बारन। और ये नींबू खरबूजा भइल 2 बिल्कुल 1 नंबर ट्रेंडिंग पर रहा। अभी तक वो गाना 3 मिलियन चल गई बा। हाँ भाई, 3 मिलियन बहुत बड़ा होला। बहुत कम समय में ये गाना 3 मिलियन अब पार हो रहा बा। तो भोजपुरी जगत में फिर से खेसारी लाल एगो इतिहास रच दिले बाड़े और बहुत बड़का ये वीडियो साबित भइल बा। फिर मिलतनी एगो रिपोर्ट में, तब तक के लिए टेक केयर, बाय बाय।